Hi guys, good afternoon. मैं YouTube channel एलेक्सस official में आप सभी को स्वागत करता हूँ। जोहार। फिलहाल गाइस मैं आज ऑफिस कर काम ते निकल हो एकान नाम से मैं लाठा ऊपर जाता हूँ। तो अपने सब किला के वीडियो बनाकर मकसद इटा लगा जो ऑफिशियली का मैं दूसरा भाई के एक सर्टिफिकेट बनाए कस्ते मैं मदद करे जाता हूँ। तो अपने सब किला के कौन ऑफिस जाता हूँ, ऑफिस के नजरा थोड़ा देखा और मोर वीडियो में अपने सब बनल रहा मैं आगे के नजरा थोड़ा देखा। तो कौन रास्ता में जाता हूँ और मोर देखा के न की बात है जे मैं कौन दिखे से जाता हूँ उठाई अपने सब किला के देखा। तो आज मोर गाइस जितना कोई तो नहीं यहाँ मोर वीडियो में जितना तो नहीं मौका तो नहीं मरम देता और तो नहीं मोर वीडियो के आरो शेयर कर देबा और लाइक सब्सक्राइब मोर बढ़ाई कस्ते अपने सबके मरम प्यार पाई कस्ते मैं वीडियो रखे अपने दर बीच में बना। मैं नाम से ऐसे क्रॉस कर हो एखान जिंगटू पहुँचे। रास्ता बहुत शॉर्ट है और ब्रिज भी आगे बनत है, एक छोटा मोटा ब्रिज लगे था कर पीछे आगे पहुँचो तो एखान नेशनल हाईवे में उठलो। এদিকে রাইট সাইড থেকে তো এদিকে জঙ্গল যায় না, এদিকে গাঁও। গাইস তো আগে মই দেখা তো এটা জেঙ্গুকের এখান মই পৌঁছলো জেঙ্গু লাগে। स्पीड ब्रेकर पार होती गया से मानू पहुँचली। तो नजर आपने सबके दिखाबो। तो मैं अंदर कैमरा पर्सन भाई से थोड़ा आगे थोड़ा आगे जाओ यार, कैमरा थोड़ा आगे लगे है तीन बार कॉलेज तक लगे तो लेफ्ट साइड लगे नहीं यहाँ से शुरू तो कॉलेज का लगे वेटनरी कॉलेज, এটা कॉलेज लगे बढ़िया कॉलेज लगे এটা कॉलेज এটা मानमो में है कॉलेज का नामसाई डिस्ट्रिक्ट मानमो में वेटनरी कॉलेज लगे। आगे के जगह का नजरा आपने सबके देखा सकते। अगर আপনাদের नामसाई टाउन में तेल सेल भरा के प्रॉब्लम होले राइट साइड में देखाबे तेल डिपो लगे একটা, यहाँ भी अपने सब तेल ले भरा पारा होला। वहाँ के दिन भुलाई तो नहीं आ जालो लेकिन यहाँ भी पावड़ा तो नहीं भराई। और वीडियो में तो नहीं जैसे मैं देखा था और भी ये देखा था नशा वाले उसमें सिस्टम में आने का थोड़ा प्रॉब्लम हुआ। গাইস এখন আমি মানমো পার হয়ে গেল, এখন আমি সেন্সার ঢুকলে वाला है। तो गाइस जाइए काफी भाल लगता है, रास्ता फ्री है। तो हमारे ही रास्ता पूरा खाली है। तो यहाँ यहाँ से लाठा पहुँचे के और पीछे ओदिके भी रास्ता बहुत खाली है। तो चोखाम मड़ुआ तेजू ये रास्ता का पूरा नेशनल हाईवे लगे हैं, तो काफ़ी खाली है, इसे स्पीड थोड़ा जाए पड़ेला, तथापि बढ़िया लगेला आना जाना करे कास्ते। फिलहाल गाइस तो एखन আমি लाठा पहुँचने वाला हो गई, पहुँचे गई जस्ट। राइट साइड में हमें लाठा के higher secondary school, higher secondary school लगे। लेकिन हमें लाठा पहुँच गई। तो यहाँ से हमें के टाउन का नहीं पहुँचे के लगे, हमें लेफ्ट साइड गाइस तब ऑफिस का रास्ता हमें जाते हैं यहाँ से। गाइस तो एखन আমি सी ऑफिस पहुँची, तो खुला है ना बंद है एखन तक बोले नहीं पर थी, लेकिन आज तो आ ही तो ढूंढ के देखो हमें ऑफिस का खुला है हर जन्म में। फिलहाल गैस आए रहो ऑफिस, लेकिन तो एखन पूरा बंद है, गेट सेट सब बंद है। तो आज अंदर कामटा नहीं हली, तो इतना दूर से आवल अंदर कष्टटा एने हली, जिटा काम एरियाटा नहीं खटली। तो गैस हलो मैं अपने सब ये भिडियोटा अपलोड कर देता अपने सब देखे करला। तो मैं और एक बार एक चौकीदार बूढ़ा है ओके मैं पूछ लेता जे आज काहे बंद है। तो भिडियोटा मैं अपने आज इतने में राखत है भिडियोटा के।